भाई, देखो तो रात के अंधूरा चलो सो कितनो कचरा हो गओ है। और मैंने रात ही के तो ये बर्तन धो धा के रखे थे, अब फिर से धोना पड़े। अब का कर सकत? अब जल्दी जल्दी लगा देन दो झाड़ू, नहीं तो भाई बाई आ जाए तर यार। देखो तो ना माँ की पन्नी अन्नी, नालर को जो कचरा अचरा सब रो हमारी दोरे आ ओढ़ के। ढंग से झाड़ ले, गर्राहट ना दे, ठीक है? शर्म नाम की तो चीज नहीं है तोरे अंदर, नहीं? कितने बजे उठी थी आज परी परी? भाई उठ तो गई थी मैं जल्दी, अब भैंसियन को गोबर ओबर डारो, उन्हें चरबे के लाने भूसा उसा डारो। देख तो महारानी, बहुत जल्दी उठ गई थी 7 बजे, बहुत जल्दी उठी थी, नहीं? शर्म करत ना। आज मन की बहू है, 5 नहीं बजे तो उठ जा तो और डर जा तो गइयन भैंसियन चारो चंगल उनको गोबर पानी सब हो जा, ठीक है? वो तो मोए पता है बाई। और जब तोरे दिनन में रही ना, सो मैंने सब कर लओ का का, 8 बजे रोटी बन के कुआ पे निकल गई मैं। बाई मोए कैसे पता हो, जब मैं तो ई घर में नई नई आई। नई नई आई, सो बाप के ते कछु नहीं सिखाओ मताई ने ठरगजी ने। ऐसे ही भेज दा तो का तुम्हें। बाई हर बात पे हमार मताई बाप कहाँ बीच में लाती तुम, और वैसे भी लग तो बस, बस, हमें पंचायती से झाड़ू लगा लग, ठीक है। और जल्दी 1 घंटा में पूरा खाना तैयार मिल जाए, अभी बोल, लड़कन के कपड़ा डाले, धोबे के लाए, सो भी धो जाए। आरती नहीं करने हमें तुम्हारी इतने, ठीक है? हाँ बाई। उठ जा, पड़ गए हैं जल्दी। और ताती ताती रोटी खा लो, ठंडी है, अपने हमारे मूड़ पे होरा भूंजियो कि बाई रोटी दे दे, बाई रोटी दे दे, ना एक चिल्लात, एक माँ चिल्लात। शर्म नाम की चीज नहीं है कि काऊ 10 बजैया होन जा रहे, आदमन के लड़का उठ के कबहूँ के काम धंधे पे कड़ गए, लेकिन इन्हें शर्म नहीं है लगता है ना। सभी सभी से उठा देते। नींद खराब कर दिया ये हमने। हाँ, बाई ते खा ले, तो मोई नींद तो पूरी नहीं भई क्या? ले महारानी, अब चढ़ा दे आलू, नहीं तो ते वो कट के वही में उबल जा, ठीक है? लड़का उठन चाह रही, भूखे प्यासी। हाँ, वो चढ़ाने दे रही। हाँ, चढ़ाने दे रही। न जाने का होने, ई जिंदगी को का नहीं होने है। चार पेट की रोटी नहीं बनाउत बनती है बाई हन पे, और जल्दी तो काम ही नहीं करत, सुलर सुलर होता ही करत रात पन बेसरी। बाजी, तना चाय ले आओ। पानी ले जाओ संग पानी। मुँह तो भर दिन नींद सी तो लगी पर अबे। भैया मुँह खोल लगी थी नींद लेकिन। सभी सभी तो रोज जगा दी, मूड ही खराब कर दी बाई तो। मैं भैया 8 बजे उठा लेकिन मैं का बताऊं अब। उठ गया बेटा? हाँ, हाँ, बेटा की नींद खराब कर दी, बेटा की नींद खराब कर दी। दतुन कर ले, मंजन कर लो। मंजन नहीं, पहले चाय, चाय मंगाओ। भाभी से कहो चाय ले आओ। हाँ, हाँ, बनाओ, ठीक है। काय री प्रिया? हाँ बाई। बनाई चाय तोरी? हाँ। बे लड़का कब से बैठे डायन? बन गई। तो बाई कछु खात नहीं ना, उसे देख तो कब से बैठे, मोरा बेलो हिलाई चाय। मैं तो क्या क्या छक गई बेटा, मोर तो बुढ़ापा से मोर तो हाड़ मास चलत लो नहीं है, मैं तो छक यही बहू से। जा तो ई से शादी मैं जा, सो मैं दूसरो कर लूं लड़का को ब्याह। हाँ, सच, सच जगह बाई ते नहीं है, सो बड़े भाई को कह दे ब्याह। रात में पानी बूंदे आ गओ, सो जे कंडा गीले हो गए। बताओ तो बल्लो नहीं रहे यार, इतना धुआं ही धुआं हो रहा हो। अब चाय बना दो जल्दी जल्दी, आलू तो बाद में चढ़ा दे हैं, नहीं तो ये चारों हमारी जी के लाए धरे यहाँ हैं। सुबह सुबह से मोंदरा से उठ गए, उनने कही चाय ले आओ भौजी, टोस्ट ले आओ, अब पड़न हा जो खाबे ले आओ, वो ले आओ, रोटी बना दो। अब जा रोटी ऐसी नहीं बनी, सो ऊसी बना दो। दस तो मना चलत है, वो मताई कछु नहीं कहता। वो तो मोए ऐसो है कि अब झेलने पड़त है। बताओ तो, मोरो आदमी होते दिल्ली डरो कमाए के लाने, और जब मताई ऐसी आए कि इन चार पड़ा है, इनको ब्याह तक नहीं कह के जाना था कि ब्याह कह देवे सो और बहुएं आ जा सो घर का समारे हैं, घर गृहस्थी में लग जाए। मैं अकेली हूँ सो मैं का का समारूं, ऊपर से बेचारा पड़ा है, सो उन्हें टाइम टाइम पे रोटी दो, पानी दो लिया के, और उन्ना अलग से फींचो और बात अलग से मानो उनकी। ढोर कहूँ के बेलवा, मैं तो कहत भगवान एक आध निपट जावे। अब ऊको का कर दे ब्याह? बिटिया तो ढंग की मिलत नहीं है, और मिलत है सो दान दहेज नहीं बरता है। अबे है, अबे उते की आए थे, बे काकी अभी श्रीनगर साइड की आए थे देखबे के लाने। सो का कहूँ, बे 1 लाख रुपट्टी देते, मोय नहीं जाने का मोरे कौन लड़का लंगड़े लूले हैं के काने हैं। तो ब्याह छोड़ दे का बेलो, भौजाई बच्चा नहीं ले, मैं जात देखत उखां। हाँ, हाँ, हाँ। मैं जात, मैं जात, मैं देखत भौजाई खां। कैसी भौजाई है, मैं जात। आओ ते जा, जा, अच्छी सुना दे। चाय खाई नहीं बनाई? चढ़ी तो है लाला चाय। ये चाय चढ़ी है जो कड़ गया पानी जो हमने तुम्हारे ऊपर कुड़ेल दे, तुम अभी भुन जाओ पूरी। कुड़ेल दे, कुड़ेल दे, जब से पहले का करत रही घर। भैया, भैया, भैया फोन लगाउन दे कि भौजी चाय नहीं बनाउन दे ऐसे। पगला है, भैया तो वही की तरह बोलत। भैया तो आ गुलाम को। तो गुलाम है तो फिर फोन लगाओ, कछु काट के निकाल। मैं देखा भैया फिर। देखो तो हल्की बात मोरी मानो, देखो अभी चाय बनी जा रही, फिर मैं छान के ले आ रही, ठीक है? उते बैठो आराम से। देख तुम आगी तो बरत नहीं है, क्या पानी डालूं, पत्ती, चाय की पत्ती लो डरी हूँ मैं। अब डरी तो है, अदरक बस डालने तो कूट के सो ढूंढ रही थी, अदरक नहीं मिल रहा तो। और जो कहीं बाई टोस्ट तो नहीं ले आई थी? बाई टोस्ट नहीं ले आई शायद, होते टोस्ट भैया तो चाय का बना जे, आग लो ढंग से बना नहीं, मोय धुआं लग रहा है। तो जा बाई का लवा के ले आए, ऐसी ना माने जब भौजाई। ठीक है, मैं भैया बाई हलवा के लाऊं। मैं जो कहती हल्के, अभी बनी जा रही चाय, चढ़ी या है। जल्दी आ गई, 12 में बहुत जल्दी चाय पीने। अब का बताऊं, नकैया धरी थी, सो बुंदिया गओ पानी, सो नकैया भींज गई और कंडा अंडा सब तो भींजे धरे हैं। रात के तम का कहते हैं, सो रखी नहीं है, नकैया तपाई कहूँ छारी में। वो मत आई रिया, देखो तो हल्की कैसी बातें कर रहे हो, दो ट्रैक्टर बे नकैया मैं धर लेती भीतर है, और देखो तो उन तीन भज्जन में से तुम्हें तो लगत हो साजी समझदार से हो, तुम ऐसी बातें करन लगत हो। हाँ, ज्यादा कर लो ना, मूड़ पे तो चूल्हे में, और का जरूरी थोड़ी थी कि दो ही ट्रैक्टर रखती, और तनक सी रख लेती जी, मैं अबे की सब रोटी वोटी में बन जाती, चाय बना लेती। कह रही? और जो हंडा चढ़ा के ले गई, ओ का जो मताई बन नहीं रही, और तो जा तू यही में बेड़ दऊं चूल्हे में, तोरो मूड़ सो बर जाते हैं धकर पकड़। भाई, जब भौजी कहती है, मैं तुम्हारे चूल्हे में मूड़ बेड़ दऊं और चाय नहीं देने वही में। भाग, कह रही, ते ना तो मैदान में। भाई, मैंने ऐसो कछु नहीं कही है उनसे। देखो तो लाला, कहा तुम झूठी झूठी जोड़ दे। तुम्हें कही नहीं थी कि हम चूल्हे में मूड़ बेड़ दे अभी। सुन ले, हमारा लड़का कबू झूठ नहीं बोलत है, जितनी झूठ बोलत है। मैं जानत है कितनी झूठ बोला तो का कहूँ, मैं तोरे बाप खां, पूरे खानदान नंगा धरो जौन, ठीक है? भाई तो सच जगह कही थी भौजाई ने भज्जा से ऐसो। कह रही, भाई, तो शर्म नहीं है? अच्छे लगे, दो तीन गाल पे लगे। दो तीन गाल पे। हैं? थुथरी धार धार सांप जैसी थुथा रखे तोरी। भाई, भाई, यहाँ फोन लगाइयो, फिर इनकी शिकायत बताइयो, ढंग से जमाई सुधारेंगे। ओए, ठटरी तो मूड़ पे चढ़ा लाई। बोला, माँ बच जाई को। हाँ। सो भाई, इनन के कह दो ना ब्याह, सो बढ़िया घर काज में थोड़ी हाथ बट जे है। मैं अबे ब्याह ला कहूँ। अबे उनके दूध के दांत टूटे नहीं है, ब्याह करवा। और सुन ले, ब्याह भी कर लेते, लेकिन बिटिया नोई बे तो ढंग से मिला, और बिटिया मिला सो बे घर परिवार वाले में बोल चाल की अच्छी नहीं मिलत। सो नोई करस, नहीं तो नांगन तोरो करिया मुँह तोरे घर यहाँ कर दे हम। भाई, ऐसो कहाँ बोल रही? और जब ले आबी ना बहू, तो चार गांव को आदमी देखबे आ है कि फलानी की बहू आई, जय ऐसी कारी कबरी नोई चाने हमें, उ लड़का की पसंद आ जा। हाँ, तन तन में देख, हाँ। के बताऊं लगा तो। हैं? लगा तो धार दे मुंह में सो बत्ती सी नीचे झाड़ जा इसकी। भाई, मैं बनाई तो रही थी चाय, पता नहीं इन लाला ने तुमसे का बोली, का जोरी बातें। बे तो बहुत सही बोलत हैं, झूठ बोलत, ठीक है? का जोरी, तुम कहती मूड़ बेड़ते भी हैं चूल्हे में। मैंने ऐसो कछु नहीं कही, मैंने तो जो कही थी कि चढ़ी है चाय, तनक देर में दे रही छान के। भाई झूठ ये बोलत। तो तेरे मुंह में कहीं नहीं जा सो गुआसी पसर जाती। अब मैंने कही कहा फालतू में मार दूं। भौजाई है मोरी। भौजाई जा, सो ऐसी भौजाई ना होती। सुन ले भौजी, जल्दी चाय बना और तुरंत लेके आ, हम और उधर बैठे बाहर है तखत पे। हाँ। चल मताई। मटक में कह दो। ए, चले अब ना लड़ जा, ढंग से बोल, वही नहीं आउत बिल्कुल। बाप ने कहाँ सिखाओ ठड़गा जी ने, जो ही तो सीखो है। हाँ, ये ऐसे तो भैया सो कराता है, जाने कहाँ से मिल गई, कौन कौन में हती थी जे। चपर, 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 मत लाओ। वो तो चूल्हे में बैठ जा, ठीक है? जल्दी बना लो। जल्दी चाय बना लो, ले आओ ना, हाँ, चाय। हमारी आरती नोय करने तुम्हें। बताओ तो रामधई जी, कैसे आए देवर हरे, कैसी जोरी उनने अपनी मताई से। बताओ तो, मैंने तो उनसे कछु बोली भी नहीं है, एक लफ्ज तो बोल के मैं जानत नहीं है, डरन के मारे। इसे नहीं बोलत कि कहे हाँ, बे हैं ही ऐसे कि मैं एक कहूँ सो बे चार जोरत अपनी मताई से। मैंने तो जो कही थी कि हाँ, चाय बनी जा रही, सो छान के ले आ रही। मैं तो इके मारे सुनत रहत, इके मारे बर्दाश्त करत कि अब हम गरीब खानदान से हैं, मताई बाप गरीब हैं। अगर मैं कछु बोल दे हूँ सास से या फिर देवर हन से, तो जे सीधे मोए मायके वाला ना फोन लगाएं कि तुम्हारी बिटिया ऐसी है, जवाब दे तन तन पे। सो मैं नहीं कछु कहता। देखो तो रामधई सही में इतनो सब तो काम काज करत रात में। बताओ तो, मैं तो जो सोच रही थी कि इन चारों में से एक आध को ब्याह हो जाए, सो एक और बहू आ जाए, सो बढ़िया काम काज जल्दी होत रहे, रोटी पानी जल्दी खवत बनत रहे। लेकिन जब बाई तो दहेज के पीछे पड़ी, जब दहेज मिले अच्छो जबई ब्याह करहै। बताओ तो, पाँच जने हैं घर में, अब जो तो गओ हमारो आदमी और ससुर तो गए हैं, वो तो कमाए के लाने। अब पाँच जने ना इतनी छबला छबला भर रोटी खाने आउती हैं, कितनी मैं रोटी बनाऊँ, पूरो आधो दिन तो रोटी बनाउत बनाउत निकल जात है, और दिन की टाइम मन मन को जो खाने वो खाने। ओ भौजी, भौजी, नहीं सुनात का? हाँ? ई शर्ट को बटन काहे नहीं लगो है? का लाला? जो बटन कब से टूटो रहो, मैं कबे कह रही थी तुमसे? कबे कही थी? भूल गई? अच्छा, परसों कही थी? हाँ। बिल्कुल भूल गई थी मैं। इके बटन काहे नहीं लगे, हम का पहर के जाइए? तुम्हारे बाप के हार पहर जाइए का? अरे लाला, ऐसी कहाँ कह रहे? दूसरी शर्ट तो रखी हुई है, बे पहन जाओ। जा है तो जा भिड़ानी और उनके मार बचत आएगा। तो हम अपनी बाई से कह दो कि दो तीन शर्ट लिखवा देवे। तोसे हमने एक बात की कही तो हमें भाषण दे रही है। अरे लाला, कोई बात नहीं। का होगा, का होगा? देखिए बाई, मैंने बटन लगा है कही थी, अगर बटन नहीं लगा, बपर हो कही थी। काई, ते अनसुनिया करत है, शर्म है तो क्या नहीं है बिल्कुल ही। बाई, मोय बस लगाने आते थे शर्ट में बटन, लेकिन उससे पहले तुमने कह रही थी कि मोय ब्लाउज में सिलाई डाला दो, सो मैं वो करन लगी थी। सुन, हमें जब फरचट्टे आए ना, जो जो करेगा ना, ते बताओ करेगा, ठीक है? जितने जैसे फरचट्टे आए बताओ, जो तो छोड़ दे हम रोज को रोज। और तोरे जैसे मैंने चार चार ठे दिन बाद ब्लाउज सिल ले और चारों पांचों लड़कन के और ना लत्ता खावो, पीवो, कुआ खेत को, गइयन भैंसियन को सब कर लाओ, ठीक है? और जो कही, जे इस शर्ट पे बटन लग जाए, हमें बता दई। कुल देर होगा तो मैं देखत देखत। हाँ, लगा दे लाला। अब ढंग से रहने। हाँ बाई। और जब मूड़ तो होगा ना ज्यादा थूथरा, बड़ी साजी है ना चोंद। बंदर जैसी तो धरी है, छपकुली सी। एक मारने से वो चिपक जाने। अबे तो कहाँ देख रही खड़े खड़े? अब अपना काम नहीं कर रही है। पाँव धब जाए, बहुत गंदे हो गए। अच्छो ठंडो पानी। अरे लाला, जो का कर रहे हो तुम? का कराई? जो मैं मीठो पानी भर के ले आई कोसन दूर से। सो मोय अब पाँव मैंने धुलाई में भरू तो अब मुँह धोने और हाथ धोने। तो तुम्हें मुँह हाथ धोने सो ये नल लगो है खारे पानी को, सो होते चले जाओ, मुँह हाथ धोआ या फिर सपर आओ। तो चिल्लाती काहे हो? मोरो मतलब जो है कि मैं कोसन दूर से भर के ले आई हूँ, एक तो और कोऊ जात नहीं है पानी भरे के लाने, मैं ही हर काम करो। ऊपर से वो पानी भुमका डारो तुमने। तो मैं जाऊँ का पानी भरबे? तुमसे कीने कही पानी भरबे के लाने, तुम अपने लत्ते ले जाओ, बाल्टी ले जाओ, माई खारे पानी के नल पे जाओ, नहा धो के आ जाओ। हमें तो यही पानी से धोने हो, ज्यादा चिल्लाती हूँ तो हमने बाई से फिर से कह दी कछु। रामधई लाला, तुम कितने बेकार हो। बताओ तो, मीठो पानी ते खाए पिए हाँ तो हो नहीं पाउत, ऊपर से तुम्हें हाथ गोड़िया धोने वही में। तो हम पे गुस्सा हो रही बिलात है, लो। अरे। भर लो पानी। अरे, अरे, नाक के मिटे लुआ के छुपाने, हम का बता जी, हम कछु गलत नहीं है, सो ई को मतलब का कि हमारी मेहनत ऐसी बहा दो तुम इतनी मेहनत करके पानी। देख बाई, कि देख, मत चलाओ तुम। अरे, अरे, तोरी नास हो, ते लड़का हाँ ऐसा बोला, तोरी हो जाए नास, तोरे काका पूरे खानदान की बे चले जाए ठटरी पे धुनक के। हमारे लिए ज्यादा करो, सबने कान पे मारो, तो ये कान से धुआं से उड़ गए तोरी। बाई, मैं सही तो कह रही हूँ, बताओ तो इतनी दूर से पानी भर के ले आई, पूरा भुमका दा उनने। सो ते का बोल रही हमारे लड़का से? ते भरन पे जे बोल सब निकल रहे तोरे। मुँह से कहती तम भर ले जो पानी बाल्टी लेके चले, सो मैं से पल्ला जो मैं कपड़ा धो लज्जू, मैं धो कपड़ा अपनी। सो तोरी आरती करने ते हमें बिठार के का? तो बाई का मैं दिन में पानी भरत रहा हूँ और भी तो काम करने मोय, फिर तुम कहो कि जो काम नहीं भाओ, वो काम नहीं भाओ। तोरी नास हो जाए, हमसे जबान लड़ा रही। एक और लगे बाई मुँह ना को। काट के फेंक दो, अपने हाथ ना धोए। मुँह से कपड़ा धोबो। करे, तू शर्म है कि नहीं है? दाई आज मार डाल जान से हम तोय। भैंस के तो हो गई खा खा के। देख तनक में रोन लगी और अब। इधर रो रो के जे छर छन देना पकड़ा जी। हाँ, वो गल्ला के लो ना हुज्जे जाते ना मारू, हंसू ऐसी मारा देते। जा रोटी पानी जा ना, कहाँ गाड़ का धर दे भोई जा। कुछ नहीं मिले थी घर में खावे के लाने। ये सही कहा, तो मोय कहूँ रोटी नहीं मिल रही, कहाँ है? है भौजी, रोटी मिले क्या मिले है? आज के दिना के भूखी मर जाए, तो बाप दे है रोटी खावे के लाने। हाँ लाला। रोटी कहाँ रखी थे? लाला, अबे तुमने रोटी खाई तो हती थी 12 बजे। खाई एक ही बार दिन में रोटी खेबी का, दोपहर की रोटी ना खेबी का? मोरो मतलब जो आ कि अबे तनकई टाइम तो भई है, अब इकट्ठी शाम के बनाओ रोटी सब्जी। हाँ, सो कौन भूख लगत है दोपहरी के? एक तो काम करके आए, भूख लगत का हुई है। भैया, मैं टुकनिया में रोटी दे गयो, एक रोटी नहीं थी। का रे, अब का हो गओ तुम और इते चिल्ला रहे? ये भौजी से पूछो। रोटी नहीं मिली खाबे हाँ। का दोपहरी की रोटी खाने, दोपहरी की रोटी ना खेबी हम। अरे नहीं बाई, मैं जो कहत ती कि बनाई तो हती तीन चार छबला रोटी। अब 12 बजे तो इनने रोटी। देख तो बाई, तीन चार छबला का रोटी, तीन चार छबला रोटी बनती है। शरम का रे, हैं? जे आंट भर रोटी नहीं ढंग से बना के जाने। तीन चार छबला बनाओ जी। चुप रह। का री, तो जो बता, एक दिन ये रोटी खा लेता का दोबारा आदमी बिलार कमा लिया, अबे भूख न लगे उन्हें, अबे खाए खेले के दिन हैं उनके। इनके खाए खेले के दिन हैं? बताओ तो, मोए हिसाब से तो इनके दो तीन बाल बच्चे होने चाहिए थे ई उमर में। रड़ुआ फिरबे लगे हैं, जे ये चढ़ा हैं मूड़ पे, वो तो अब मैं कछु कह नहीं सकत। सुन ले, हमार लड़का चाहे 10 बार खाओ, चाहे दो बार हो, चाहे एक ना खाए, ठीक है, लेकिन जे बार खें ते बार रोटी बनाने आहे तो। बाई। अगर रेबो घर में चाहे। बाई, जे मैं चार रोटी रख जात और पूरी टोकनी उठा के भीतर ले जात, मैं छह सात रोटी खात हूँ, चार रोटी रख दे। बेटा मोरो ऐसो खून खौलत कि कुलरिया मार दे, ऐसो दो गंडा हो जाए इसकी। चार रोटी में मोरा पेट भरत का है? मैं दिन भर काम कर गया। हल्की का काम करत हो तुम, हैं? चारों की चारों मोटरसाइकिल पे बैठे हो, मुंह उठा के पूरे गांव में घूमत तो रहत हो। बस, बस, तोरे बाप को का घूमे? डीजल पेट्रोल मोरे लड़का मोरो बारत है। तोरे बाप ने दई थी का दहेज में गाड़ी? जौन तोरे ट्यूटर और मोटरसाइकिल घर रही हो का? हम तो ये करने कौन लगे थी, तुम्हें रोटी देओ के ना देओ घरे आके? रोटी परस के देत तो हैं। देत मोय चार रोटी, खान है मोय आठ रोटी, इतने मोय पेट भर गया है। ओ चल बेटा उठो, मैं देत तो 500 रुपया, सो चारों जने खाया जूठा। भैया, उठा गाड़ी, उठा गाड़ी, चारों जने चल भी अपना खाना खावे ढाबा पे। मैं इसका पैसा दे दूं लड़का, फिर बताऊं तो आज रुई सी धोना को मैं तोरी, ये तो लटो लटो, और ना मूड़ बेड़ दो चूल्हे में, तो हमें भी मोहिनी ना कज्जो। देखो तो जी, चार ठज्जा भालू से कहूँ के पूरो दिन है ना, इन्हीं की किलकिल में गुजर जात है। मैं अपनो घर को काम भी करो, इनके लाने रोटी परस के दो, मुंह में ठुसाओ। और बताओ तो, मताई भी जब कम नहीं है जब बाई कहूँ की, मोई पे चिल्लात है। और मैं मंगाओ राशन के लाने पैसा, सो 1 रुपया नहीं कढ़ात, उनके लाने ले बेटा, जो है 500 रुपया ढाबा पे खाया, ले मैं पेट्रोल डरा दे रही, मुंह उठा के पूरे गांव में घूम ले। मोरो तो सही में कोऊ भी लिहाज करके नहीं जानत। ऊ हल्के देवर से उम्मीद हती थी कि हाँ चलो ऊ समझदार सो है, लेकिन ऊ यह गोर को बाप को लुगा नकटा कहूँ को। और देखो तो झाड़ू लो नहीं लगी। बड़का आओ तो शाम नू बिल्कुल कमरा पड़ जात है। आदमी कुत्ता तो झाड़ के बैठा जा तो इंसान है, इतना शर्म नहीं है। काय प्रिया? ए प्रिया, तेरा बारा लेके आऊं, बाप अपना सो इते झाड़ दे। हाँ बाई, बुला लो तुमने। काए, बेर हो गई का? मट्टी को तेल डालने आए खाना में मुखा? बाई, बर्तन धो रही थी। बाई, बर्तन धो रही थी, बर्तन बाद में धोइए, पहले तो झाड़ू लगा, मैं आराम करने। झाड़ू? अबे तो लगाया दीदी 1 घंटा पहले झाड़ू। देख ले, पहले कुत्ता भी झाड़ के बैठा, ते तो आदमी है, फिर ढंग से रान लग जैसी बहुएं बिटियां रहती साफ सफाई से तना। बाई, तुम्हारे लड़का तो चार ठज्जा जूता पहने ना माँ घूमत रहत है, बे तो पूरा कचरा फैलात है, गुटखा खाए सो जा पन्नी होते डरी ना माँ थूको थाको। है जबान चलाई तेने। क्या बात मना करी कि जबान ना चल जाए मोरे सामने। और जे तुम्हारी मताई जी बाप टंगी साड़ी है, जेको घर है, इन पे देख प्रेस नहीं करो, भस ही भस पड़ गई पूरे, और न लगता धोब के, और घड़ी लग के प्रेस हो जाए, और माँ का उधर जाए। बाई, धुतियाँ तो मैंने धो दई थी, अब रात के अंधेरो चलो, सो मैंने धुतियाँ उठाई और टांग दई। मैंने कही सुबह से कह दो प्रेस और अलमारी में धर दे हो। हाँ, मैं कछु नहीं आया, पहले झाड़ू लेके और झाड़ू लगा दे, और फिर जा सुबह न लगता धो, बाद में खेहे पीहे अब ते, ठीक है? हाँ बाई, पहले मैं बर्तन धो दो, फिर ते झाड़ू लगा दे हो। शर्म नहीं है? अबे तई ठाड़ रही है बाई के मुंह पे, जा झाड़ू लिया। इसको बिल्कुल शर्म नहीं है, जब पाँच हाथ की काय के लाने लेके आए जाए, हे पड़ा पड़ा जाई भैंस सी खा खा के। और मैं इसे तना कटोरिया में तेल लेता, ये मालिश कर दे कि मोरे अड़िया पिराती सो सूंड दे तना दबा दे आके। बाई, तेल तो बड़ा गो है ही नहीं है, सरसों को तेल। आगी लुगर को रखो के ओई बड़ा गा सब रो। मट्टी को तेल भी नहीं है। मट्टी के तेल से वो करने आगी छुपाउने का मुई मार की सोच रही तेने। और तेल तो डाला था एक हफ्ता नहीं हुआ, 5 किलो तेल ले आओ तो घर में 1-1 किलो तेल भरते सब्जी में आधा आधा किलो। तो बाई, मैं कौन पी जात हूँ? वैसे भी पिछली बार सब्जी बनाई थी एक हफ्ता पहले, ऐसी सूखी सी, सो बिलाल आए कह रहे थे कि कैसी सब्जियाँ बनाई है, तेल एल नहीं आवा कछु। सुने, इतने से तेल में 10 आदमन को खाना बन जाए तो चार ठज्जा है लड़का। और काका ससुर होते डालो दिल्ली में, वो बड़ा लड़का दिल्ली में डालो। क्या जने खवाए, छह जने, छह जनन को तो ढंग से नहीं बना पाते। हम तो बना दे हैं बाई तनक से तेल में सब्जी, लेकिन खाओ भी तो होने चाहिए खाली। हाँ, तो ढंग से बने। हम तो बना दे हैं बाई सब्जी, और झाड़ू लगा दे जल्दी। अब जल्दी हो जाओ। बस लगाई तो रही थी झाड़ू मैं। पावन में बिल्कुल मांदी सी लगाए ना डायन। अब उतई उतई करने लगी सुलर सुलर, हैं? अपने मन से शर्म नहीं है। हमने धर लई चप्पल उठा के सब खपड़ के फट गई। तू साजो है। अब पावन में मेहंदी क्या लग रही का? ओ बाई ये। का बेटा, का हो तो जो लग रही? तो बर्तन धो दी, नल पे होती साबुन रख के आई थी, मैं पाँव धोऊंगा तो चलो पर लगो और को मुआ। खाली, खाली नांगन लड़कन खाली। बस माई बस, बहुत हुआ तमाशा, जब से देखा जा रहे हो। कहीं इनकी आंखें फूटी हैं ना, दिखाई नहीं दो कि नीचे साबुन डालो, सो मायना के निकाल जाए हैं, और बेचारा को जरूरी तो। का बोल रही थे? हम सुन ले, अब डिवोर्स करा दे लड़का से, छोड़ छुट्टी देवा दे हैं, अगर तो चुप कर वो चलो हमारे लो। बस, बस, बहुत होगा, गाँव की सूप लगा, गाँव की माँ भाग जा। और तो डिवोर्स करवाने ना, हाँ करवा दे, मोय खुद नहीं रहना तो लड़का के संग, वो तो चलो गओ है विदेश कमाए के लाने, दिल्ली बाहर पैसा कमावे लगो, और लुगाई की चिंता नहीं है। और रही बात तोरी, हैं? ते तो है ना, मर जा तो साजो है। ए, मर जा, डायन है तो मायके में साजी नो ही नहीं है, ठीक है? मौका बिना फिर छिरिया चराओ। और ते तो वो भी नहीं जोड़ो, देख तो मायके में तो छिरिया चराए हो, चाहे छिरियन की लैड़ी बीन बीन गुजारा चलाओ हो। भाग जा माँ, भेने को नहीं दे, एक मार से गुआसी पसर गई। और मुंह पे कछु ना करत बने, मैंने ना से दाओ ना सो माँ ज्ञान बन के माल उड़ा गई, ठीक है? बहुत होगा तो तमाशा। हमारे नांगन कहूँ की माँ। वो तुम बड़ी बड़ी हाथ कर रही थी, मोटी जब भैंस कहूँ की। चटकवा रोटी की हम पे हाथ उठाने लगी। पहले जो बताओ तुमने बताया कि हाथ करो जो है। लगा, लगा, सब लगा, लगा। सब बयानी तुम माओ के निकल जे। देखो तो ये चाय के चाय पड़ा ढोर कहूँ के लोग यहाँ दे जो भालू के बच्चा कहूँ के। इन्हें खवा खवा के ढोर बना दे। हम तुम्हारे बाप को खा रहे का? तो कहे हम तोरे बाप को खा रहे हैं? हाँ, तो हमारे बाप भाई को खा रहे। देखो, अब तक नौकरानी बन के तुम उनकी बहुत सेवा करी। ज्यादा गुस्सा ना दबा, नहीं तो पाँव खींच के ना मार शमशान में गाड़ी आऊं। ले जान हाथ से दे, पाँव छोड़, तोड़ है ना, तो वही हाथ तोड़ के दूसरे हाथ में दे देंगे तो। आगे हमें ऐसा वैसा ना जानियो, जी ऐसे ही वैसे ही ना जानिए, सुन ले। ते तो है ही ऐसी वैसी माँ बाप। हम तो जाने तोरी नस नस से पूरा माई को तो थूका थे। अब जो ना बारात लेके गए थे लड़का तो सबने बताओ तो जो माई को, हाँ, माई को थूका तो ते चाटिया, जा, जा, चाटिया, ते भाग जा, भेज। ए, मैं नहीं, क्या बोला तू? ना है यहाँ से। भाई, छोड़ दे, मैं भाई सपोर्ट कर दी की। हाँ, हाँ, जा, जा, करे यार। हाँ, करे, हम जा तो होए। ते भैंसा, हमारे में जा, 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 ठीक है? तो तुम मुंह से कहा बोलने लगी है? लगे, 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 सूप ना खा में। खा ले, जा, अब ते, जे रावण की बहन, कहूँ की रावण की बहन। छोड़ दो। हमें एक दे देना, तो जा, दांत भर हमारे पूरे खोबा में आ जाने। अच्छा, और हमें ना से देने ना, मुंह है ना उल्टा हो जाने पीठ तरफ, ठीक है? करिए ना, करिए। तुम्हें तो है ना मैं ना सुधारा, तुम्हें तो है ना थाने में जाके मैं रिपोर्ट करी, उसे थाने वाले सुधारे। और मैं जा रही अपने मायके वाले ना फोन लगा रही, भी आना शुरू ही से धुन के, ठीक है? तुम हमें ऐसा वैसा ना जाने। फोन लगावे को मौका दाए तो दवाई पहले ही, तू के फोन लगावे के पहले ही बात डाल दी तुम्हें। अच्छा, वो तो वक्त बताए कि तुम हमें बारती कि हम तुम्हें बारत। बाबा जा मोहन नंगू नंगन की तो आते। और ते चेपलूसी जे कपड़ा जाएगा सो ज्यादा अकड़ रही है, मैंने नहीं, जीभ में ना प्रेस हमने तो जबान खींच ली तुम्हारी, सुन ले। अब भाई लगा रही मैं भैया फोन। राम दी सही में गम में खात खात हद हो गई। उसैया कान लगाते भी बड़े आदमी, बुजुर्ग आदमी के सीधे को मुँह है ना कुत्ता चाटत। मैं अब लो सीधी बनी रही ना तो मुँह ऐसी दशा हो गई। हेलो। हेलो। भैया। का हो गओ? काहे रोउत? भैया, मैं तुम्हें का बताऊं? कहीं चुप तो हो जा, इतना अच्छे से बताओ। अरे। ई घर में तो हमारी जिंदगी बर्बाद हो गई, बिल्कुल है ना, जीवो दुश्वार हो गओ। हम कालो गम खाएं, कालो ना खाएं। काहे, आज कछु हो गओ का? रोज तमाशा होत उन चार लालन की वजह से, देवर है चार के चार साड़ू से। आओ, उन्हें एक तो टाइम पे रोटी दो, उनकी वजह से इतनी किलकिल होत घर में। वो हमारी सास, सास तो ऐसी है कि बिना कूत को हमें मारत रहत है, ना कोनो हमारी गलती ना कछु। तो तुम नहीं कहा कछु नहीं? मैं तो बड़े को लिहाज करत रही, लेकिन आज तो हद ही हो गई। वो है ना बड़ो देवर, वो मारवे है धोरो। अच्छा? भैया तुम जल्दी आ जाओ, नहीं तो तुम है ना मरो मो देखो। अब है, आज ये भी हम तुम्हारा कहाँ सो वहीं आ जा रहे हैं। अब बेहाल आ जाओ। चलो ठीक है, हम अब वहीं आ रहे हैं। जल्दी आ जाइयो भैया, नहीं तो मैं ना बच पे हूँ। तुम तनक देर रुको, हम अब वहीं आ रहे हैं। हाँ भैया, जल्दी आओ। आओ। ठीक है। ठीक है। का बताइए राम दी, मैंने तो का का सोची थी कि बुढ़ापे की दनिया सास है, सो बढ़िया बुढ़ापे में सेवा करो, पुण्य कमाओ। लेकिन अब तो हमने बहुत गम खा लई। हमें तो ई घर में है ना रहने नहीं आ। आ जाए भज्जा, सो ओई के संगे चलो जाने और छोड़ छुट्टी करवा लेने। इसको चक्कर में चलन लगो। अबे तक ऐसे ही इने जबे करी ते ऐसे ही ढंग, ऐसे ही चौगर चलन लगो तो इसको मों सो जबे तो आ गओ तो ऊको भज्जा सो समझा गओ तो। अब नहीं जाने का करैया है पनवेसी, इतनो मों चलत इसको चकरिया सो, इसको कछु ना कछु उपाय करने आहै मोय। और अगर घर से बाहर बात निकर गई ना तो इज्जत पे सवाल आ जाए है मोरी। वो आज तक मोरे मोहल्ला में, गाँव पुरा में कहूँ इज्जत पे धब्बा नहीं लगो, मैं अबे भी धब्बा नहीं लगाऊं देऊं। कह बेटा, ओ बेटा प्रमोद। हाँ बाई। जा कही। जो बता पहले। हाँ। अगर ऊके मायके वालन ऊहाँ फोन लगा दा, हुज्जे मायके वालन, हाँ, और ऊके मायके वाले आ जाए, तब बहुत बड़ी लंबी खाज बिद जाने अब तो। तो ते बता बाई, करने का है? अब मैं का बताऊं, ते बता का करने? जान से मारनो हो तो मैं अभी निपटान दे। एक काम काहे नहीं कर? हाँ। मट्टी को तेल ले आ और पछाड़े वाले कमरा में ले चलो। हाँ। और बार डारो और रात के फेंक आओ। चूल्हे लो काहे नहीं आगी छुपा दी तो? तो जो हो जाने के रोटी बनाउती, वो चूल्हे में आगी छुपाउती तो लग गई आगी। जा सही कही तेने, रोटी को बहानो हो जाए, काम करत थी, अपन और घरे नहीं थी, हमारे तो कूड़ा खेत पे कड़ गई थी। हाँ। ठीक है, और चूल्हे लो बार डाल गाड़ी है। और हम बताई, काय भाई क्या बेटा खिसक आप जल्दी नहीं है। अरे कहाँ होगा भाई? आज हम तमाम काम ही तमाम करबी। का रे, तो मट्टी को तेल मिलो कि नहीं मिलो? जल्दी ठर्री मारे आओ। हाँ, हाँ, ए, तनक ढूंढा न लगो तो मैं कुप्पी खां। मट्टी को तेल? जो ये तोरा मों चल रहा तो चक चकरिया सो, आज जो मों बार देबी हम तुम्हारा। बाई, इन्हें फोन भी लगा दे, बच्चा खबर। कैसे आदमी है? इंसान, जानवर, छोड़ो। अच्छा, अरे छोड़ो। पकड़ माच। कैसी हो भाई? तुमसे हमें जा उम्मीद है। भाई, जल्दी खोल, माच जला। ए, एक मिनट, रुको, रुको, रुको। वो तो जा रहे थे, देख को आए। वो सुन, कोनो मोरो समय को मैं भगा दे। हाँ, जल्दी देखिए। चलो भैया, हम बिन्नू से मिल ले। ऐसे बिन्नू से मिल ले, जितना देर रुको। अरे तो अब घुसान दो जमाई तो। अरे तो चाहे रुक जा। अरे तो ओ बाजी, भौजी को बच्चा आ गो। ये रुक जा, रुक जा। ओ बाजी, भौजी को बच्चा आओ। ये छोड़ो रे, छोड़ो, भागो रे, भागो, भागो, भागो। कहाँ हो? भागो, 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 भागो। कहाँ हो बिन्नू? हैं? पहले बता दो तो ना। अरे रोबो तो बंद करो, हम आ गए ना। उस सास ने और चारों देवर ने मोय मारवे की कोशिश करी। ऐसो कैसे हो सका? मोए तो पकड़ के है ना, मोए ऊपर पेट्रोल डाल रहे थे, मिट्टी को तेल और सीख ले तो छुआ रहा तो माचिस। कहाँ तुम्हारे देवर और तुम्हारी सास? वो तो ऐन टाइम पे तुम आ गए, नहीं तो राम जी सही में मोए नहीं बच पाऊं, नहीं तो जैसे ही तुम आए सुबह छूट छाट के जाने कहाँ भाग गए। कंगा बुलाए का? रुक जा, हम देखा ही तो ने। का होगा बेटा, का होगा? भैया, मोए तो रहने नहीं है, मोए तो से लुवा जाओ, जी मार डारे मोए। का रही है हमारी है? ओ बेटा, का होगा ये? कौन से भूत लग गए? भूत नहीं लग गए, का के तुमने मट्टी को तेल डाल के उमें आगी छुपावे की कोशिश करी। अरे मोरे राम, हमारी तो जैसे ही बा बिटिया, जैसे ही जा बिटिया, हमें तो बहू बिटिया सब बराबर है बेटा, ते मूर्ख होई के संग में बनो जा रहो। मूर्ख है, झूठी कहा तो ये तो फिर। ओ बेटा, तुम्हें लग सकत कि हम ऐसो कर सकत अपनी बहू बिटिया, ये कही कहा बिटिया के संग ऐसो कर सकत? मोए मारवे की कोशिश करी इनने। बस बहुत हो गई तमाम इनकी, तमाम में झूठी है का। उठाओ तुम अपनो बैग, अब इन्हें हम अदालत में देखबी हम। ओ बेटा, का हुआ भाई? का हुआ? का हुआ भाई? भैया, का हुआ भौजी? जो वो मार डारे थे, तो चलो मार डारे, भैया। हम तो खड़े। नहीं भैया, जो मार डारे कछु प्रात है का? का भाई, का, चलो अस्पताल कछु प्रात है, का हुआ? दूर आता मोने। हो का आगा भैया? तमारे वो मारवे की कोशिश करी। ओ बेटा, तुम्हें का कमी पड़ गई थी घर में? हैं, तुम्हें राव खाओ नींद जा रहा, सो तुम्हें घरे जाने तो सो तुम चली जाती चुपचाप। कम से कम जे ढोंग धतूरे तो ना बताओ तुम हमें, जे दाग ना लगाओ। हमारे खानदान में कभू जे दाग नहीं लगे, ना कोऊ के मट्टी के तेल डारे, ना कोऊ में बारू ना फूंको। जो दिन देखबे पड़े थे मोरे राम रे। भैया, तुम मोए इते से लुवा चलो जी, मार डारे। हमने अपनी बहन कैसो भेजो तो हंसत खेलत, और तमारे ने का हालत कर दई, हम तमारे ना देख लेबी अब अदालत में। हाँ, तो जाओ, धमकी न देओ। चलो, आओ, चलो। अगर तुम्हें करना है तो कर लीजियो। ज्यादा मुंह ना चला, जो मुंह तोड़ के धार दो, नहीं तो अब भाई बाप कर दे कि सो बंद के चली जाओ चूरा पेर के। करो, वो है अपन ने सो अपना भुगतने हो, तम इतनी बढ़त जा तो। भज्जे दिख ठीक ना, बिल्कुल समझो नहीं है, जो अब विद्वान दे तू सबरन खा। चुप का करें ले सो। सबके सब चले, सबके सब। बता दे रे कि का अरे वो कछु ना कर पा है, अकेलो है, अपन चार जने यहाँ हैं। हैं, ठठरी कानून के सामने। अरे वो की ठठरी? ठठरी, शांत कर ले, जो मोचा उगराई तो चलत तोरो। हेलो दोस्तों, हमें आपकी मिस प्रिया बुंदेली। दोस्तों कैसे हो? आशा करें सब जने बहुत बढ़िया हुइएं। आप लोगन हाँ जा वीडियो कैसी लगी बताइयो कमेंट में, और ई वीडियो में कौन सो पार्ट अच्छो लगो जो भी बताइयो कमेंट में। और ऐसे ना भग जाइयो, वीडियो हाँ लाइक और चैनल हाँ सब्सक्राइब जरूर करके जाइयो। और कछु लोग जो भी बोल रहे थे कि आप सैड वीडियो बनाओ, तो हमने जा वीडियो बनाई है तो आप लोगन हाँ कैसी लगी? और जा वीडियो मतलब सच्ची घटना पे आधारित है, ऐसो अक्सर होत है समाज में, तो हमने जा वीडियो बनाई है। और आप लोगन हाँ सैड वीडियो ज़्यादा पसंद है या फिर कॉमेडी वीडियो, आप लोग बताइयो कमेंट में, तो हम फिर अगली बार से वैसी वैसी वीडियो बनाहैं। और मिलत हैं अगली वीडियो में, अपनो अपनो ख्याल रखियो।